आज एगो हम ऐसन खिलाड़ी के बारे में बात करे वाला बनी जे आवला जम्मू कश्मीर से। और एगो उनका सपना रहे कि इंडियन टीम के परफॉर्म करे खातिर, इंडियन टीम के लेके अपन जजमत दिखावे खातिर। बल्कि वो डोमेस्टिक में इतना अच्छा परफॉर्म कईने, कश्मीर खातिर रणजी ट्रॉफी जीतवने पहला बार। हाँ, हम उन्हीं के बात करतनी जेकर रउरा सब सोचतन जा। आकिब नबी के बारे में बात करतनी। जसप्रीत बुमराह चोटिल बाने इनिसे में, और टीम इंडिया जोन बाना श्रीलंका के तैयारी कैले बिया, श्रीलंका में पहुंच गई बिया। तो वही जसप्रीत बुमराह के जो रिप्लेसमेंट बा वो आकिब नबी जो नौजवान खिलाड़ी बाने, इंडिया के तरफ से टेस्ट में उनके डेब्यू होखे वाला बा श्रीलंका के खिलाफ। उनके जो प्रदर्शन रहे, इतना बैकग्राउंड बहुत खास नहीं रहे, बहुत मेहनत, बहुत ज़्यादा संघर्ष रहे उनके जीवन में। और आज वो इंडिया टीम खातिर डेब्यू करे वाला बाने। आवे वाला मैच बा जो श्रीलंका के खिलाफ, उनमें वो डेब्यू करिए। और अपन जो हौसला बनो, जो अपन एगो उल्लास बा जो टीम इंडिया के खातिर खेले खातिर धैले रहना, इतना साल से वो उन